रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। सब गाइए, ताली। हरि बोल। और इक घटना होर, इक महाराज जी के शिष्य कल्याण में, ओह् पिच्छे कृष्ण सागर भी होंदे कमेटी के मेंबर हैं। ओह् 105 साल की कितनी थी, 2-4 साल पहले तक तो आश्रम आती, 2 साल पहले तक, लेकिन अब नहीं आ पाती थी। इतनी असमर्थ हो गई थी, काफी दिनों से बीमार थी। और उनके मन में थी कि मैं गुरु के दर्शन करूं, तो कैसे करूं? अब पता नहीं शरीर का कब अंत होगा, लेकिन मन में ये लालसा कि मैं महाराज जी के दर्शन करके मरूं, क्योंकि शिष्य थी भाई। अब महाराज जी को टाइम ही नहीं था जाने का। एक दिन महाराज जी का उधर कोई सत्संग था, महाराज जी उनके घर गए, उनके बेटे ने कहा कि महाराज जी दर्शन दे दो माँ को, पीछे बैठे शायद अंकल। तो महाराज जी जैसे ही माता को दर्शन करके वापस आ रहे थे, गाड़ी में पैर रखा है तो माता ने प्राण छोड़ दिए। दर्शन करके सज्जनों, गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु आंदे सच्चे होंदे सारे उपदेश जी। गुरु आंदे सच्चे होंदे सारे उपदेश जी। इन्हां गुरुआं दी, ओ इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु आंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। हरि बोल। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं नूं, ओ इन्हां गुरुआं नूं हिरदै बसाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। हरि बोल। श्री राधे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय, श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। मेरा मन भी करता कि आप काफी देर से बैठे हैं, थोड़ा हिले डुलेंगे तो अच्छा लगेगा। मेरा मन कर रहा है कि आपको थोड़ी देर नचाऊं। सामने होए शाम ते नचना पैंदा ए, सामने होए शाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए, जब हो जाइए गुलाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए, हाय। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। हरि बोल, सब गाइए। श्री राधे। सभी बोलिए। सज्जनों, एक गुरु के चरणों में और गुरु के दरबार में जहाँ इंसान सुखी होता है। छोड़ो जगत की टेंशन, घर गृहस्थी की चिंता, थोड़ी देर के लिए यहाँ मस्त होके सतगुरु के आगे नाच लो ना। हे सतगुरु, हम तेरे और तुम हमारे। हरि बोल। श्री राधे। नचना पैंदा, नचना पैंदा, श्याम दी खातिर नचना पैंदा, गोरा दे सामने नचना पैंदा, गोरा दे दुआरे नचना पैंदा, श्याम दी खातिर नचना पैंदा। सामने होए शाम ते नचना पैंदा ए, हाय। सामने होए शाम ते नचना पैंदा ए। जय हो श्री राधे काली। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जब आप मिलाए अखियां अथरू भर जांदे, जब आप मिलाए अखियां तो अथरू भर जांदे। लोग कमली कमली आखण लग जांदे, हाय। लोग कमली कमली आखण लग जांदे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए, जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए। सामने होए शाम ते नचना पैंदा ए, सामने होए शाम ते नचना पैंदा ए। हरि बोल श्री राधे। जद शाम नाल यारे हो जांदे, तां लोक लाज परवाना रैंह्दे, तां लोक लाज परवाना रैंह्दे। जद प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ऐ। जद प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ऐ। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। आए, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ऐ। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। घरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। घरां दे दुआरे अज्ज नच्चना,